राम राम भाई, सब गाम आळां जो मेरी वीडियो देखो ना, सब ना राम राम भाई। मैं एक बहुत बढ़िया कहाणी लेके आई सूं। हाँ। बढ़िया। सुणी इस के कदे? सुणी इस, बता। तो एक गाम में दो माँ बेटी रहा करदी। तो वह दो बेटी थी उसका, उन्नै पाळ्या पोस्या करदी। वा माँ उनकी गई मरी। माँ मर गई तो दोनों भाण भाण रह गई। दोनों भाण भाई वा अपणे घर ही पोवां खां। जो किम धन धान थो इतना भाई, किम थोड़ो घणो चुगो पाणी थो इतना उन्नै खा लियो। फेर उन भाणां नै मुश्किल होगी, भाण इब कित के ल्यावां। घरी तो किम सै कोनी। हाँ। तो वा कोई दिन तो भाई रही, वा बड़ली भाण नै सोची, तू भगती कर ले किते जाके। बोली, भाण मैं तो करूंगी किते जाके भगती। न्यू बोली, ना भाण, तू चली जागी तो मन्नै छोड़ जागी तो मैं के करूंगी एकली? कह भाण मैं तो डे जांगी, अर भाण कोई मौको लागेगो जद आ जांगी, अर तू अपणा आराम तै अपणा घर ही रहिए। बोली, चली गई वा, चली गई, रात नै उठ के चली गई, तड़के देखण लग गया तो वा कोनी पाई। तो और भी लोग बाग बूझण लग गया, अक वा तेरी भाण कित गई? भाण नै कही सुणी तो घणी है, कह भाई मेरी भाण तो कित भाई घर ही बैठे हम के खावां, कमावण को ल्यावण खातर गई सै के मैं। फेर लेकिन किसे कै कोन जची। जे भाई घर तै कोई छोरी डगर ज्या, कोई बहू डगर ज्या तो न्यू कह दी वा भाजगी। अर आदमी की कोई गिणती कोनी, कितना कमाए होण जाओ और चाहे कद्दे आओ। तो वा चली गई बेचारी, चली गई। तो वा कई दिन हो गए जो गाम आळां नै सोची, अक भाई कदे या छोरी भी ना डगर ज्या। इब गाम राम के ऊपर बोझ हो सै, भाण बेटी हो उसको। तो बोले, ले इसनै आप ही पैसा कट्ठा करके भाई ब्याह द्यां किते, कोई बढ़िया लड़को देख के ना। तो सारा गाम नै बतला के ना, अर वा छोरी एक सेठ के छोरा कै ब्याह दी। बढ़िया सुंदर लड़को देख के ना, अर खंदा दी। खूब भाई सुथरो छोरो मिल गयो अर आच्छो घर मिल गयो, सेठाणी बन गई वा तो। बन गई तो वा अपणे घर को काम करे, अर वो सेठ आपको व्यापार करे। तो एक दिन वा पाणी नै चली गई। पाणी नै चली गई तो पाणी कुआ में तै काढ़े, एक ऋषि महात्मा आ गयो। आके बोले, बेटी मन्नै पाणी प्या। बोली, बैठ जा महात्मा जी, प्याऊंगी, चूतरे पर बैठ जा। वो चूतरे पर बैठ गयो, फटाफट पाँच छह बाल्टी घाली पाणी की, घर ही लेके आ गई। घर ही ले, उसनै कोनी प्या के आई पाणी। बोले, बेटी मन्नै पाणी तो प्या जा। कह, बाबा घर नै आ जा, घर नै प्याऊंगी, मेरे गैल गैल घर ही आ जा। तो गैल गैल वो बाबो डगर गयो, डगर गयो तो भीतर तै ल्याई लोटो काढ़ के, बोली, बेटी तू कुएं पर प्या दे, घर ही ल्याई। कह, कुआ पर तो कोई लोटो कोन थो, मैं तन्नै ही प्याऊंगी। ल्या के लोटो अर मांज धो के वो लोटो, अर एक तुलसी को गमलो थो, वो तुलसी कै बाहर बाहर कर पाणी गेर दियो उसनै लोटे में तै। अर हाथ जोड़ के नै राम का नाम लेण लाग गई। अर फेर ऋषि महात्मा नै पाणी भर के लोटो दियो, जिब न्यू बोली, बेटी, पाणी तो तेरो मैं जद पीऊंगो, मन्नै इसको राज बता। के राज सै? तन्नै कुआ पर पाणी कोनी प्यायो, घर ही भी ल्या के मन्नै जिद को जिद तन्नै पाणी कोनी दियो, तुलसी में भी तन्नै पाणी कोनी घाल्यो, तन्नै बाहर कर पाणी खिंडायो सै, अर तन्नै के वो, इस प्रार्थना करी सै, तो मन्नै इसको राज बता दे। बोली, बाबा के राज बताऊं? मेरी भाण रह सै जंगल में, अर झूंपड़ी सै, सबकी झुपड़ियां में, महात्मा की झुपड़ियां में आग लाग रही सै, मन्नै मेरी भाण की झुपड़ी बुझाई सै। बोले, तन्नै उरै बैठी नै झुपड़ी क्यूकर बुझाई? बन में भाण, तन्नै झुपड़ी बुझा दी। बोले, महाराज, मन्नै तो बुझा दी। हाँ। शक सै तो तेरै जाके देख ले। जाके देखण लाग गयो। तो देखा तो सच में वा भाण की झुपड़ी बच रही, सब संतां की झुपड़ी बळ गई। अर वा भीतर बैठी राम का नाम ले, जाके उसनै महात्मा नै प्रणाम कर्यो। अर बोली के, भाई, सबकी झुपड़ी जळ रही सै, तेरी तो कोन जळी? बोली, मैं तो भगती करूं सूं, मेरी क्यूकर जळै? बोले, बावली, किसी भगती करै सै, तेरी भाण नै बुझाई सै तेरी झुपड़ी तो। बोली, अच्छी हो। कह, कित? कह, वा फलाणा फलाणा गाम में सेठ के घर ही सै, अर ब्याह ठ्या राखी सै। फेर बोली, बाबा, मन्नै तो मेरी भाण धोरै ले चाल। ऋषि महात्मा आगे वा भाण गैल नै आई, आके भाण का दरवाजा खुड़खड़ाया, अर वा भीतर बोली के भाण भाण मिली, आपस में बहुत दिन हो गया था मिली। भीतर बड़न लागी, न्यू बोली, भाण तू भीतर ना बड़ै। बोली, क्यूं? के मैं ब्याह राखी सूं, अगला घर ही आ रही सूं, और तेरे पर कलंक ला राख्यो गाम नै, अक इसकी एक भाण भाज गई। तो तू भीतर मत बड़ै, तेरो बारणा ही प्रबंध करूंगी मैं, रोटी पाणी को भी करूंगी, तेरो रहण को भी करूंगी। बोली, भाण ठीक सै। बारणा रोटी पाणी को कर दियो और एक कमरो बता दियो, उठै बा रहण लाग गई। रोटी पाणी दे दी। फेर वा दूसरा दिन वा भाण न्यू बोली, ले तन्नै या माला दूं। अर मेरे घर का चार दरवाजा सै, तू जाके ना, अर जो भी तन्नै कोई मिला उस्से कै माला घालेगी। बोली, ठीक सै बाण। माला लेगी हाथ में, गई, एक चौराहे में कोढ़ी बैठ्यो, उल्टी आ गई। बोली, बाण कोनी घाल के आई, कोनी पायो कोई? बोली, बाण मन्नै तो कोनी पायो। दूसरा दिन फेर गई, फेर वो ए मिल्यो, फेर उल्टी आ गई। फेर बोली, आज भी कोनी घाल के आई? किसकै घालूं, कोई कोनी पायो। तीसरा दिन फेर खंदाई। तीसरा दिन वा बोली, बाण कोनी घाल के आई माला? कै बाण एक कोढ़ी बैठ्यो तो मैं कोढ़ी कै माला क्यूकर घालूं? बोली, चौथे दिन बोली, आज इस दरवाजा में डगर जाइयो सै, तेरो आखिरी दिन। वो तेरो काम सै, तू माला घालै के ना घालै, वो तेरो काम सै। तो वो एक कोढ़ी फेर बैठ्यो पाग्यो। पाग्यो तो बा उसने सोची, भाई, यो तेरे कर्म में लिख राख्यो मालिक ने, भगवान को ना लेके उसकै माला घाल दी बैठे कै। माला घाल दी, वो न्यू बोल्यो, तन्नै यो के करियो, मेरै माला क्यों घाली? मेरै माला क्यां खातर घाली सै, मैं तो मेरी रोटियां ना टोटा सा। बोली, आज तो तू मेरो पति सै अर मैं तेरी पत्नी सूं, अर मैं तन्नै कमा के खुआऊंगी, अर तू चिंता ना कर, मैं ले चालूंगी तन्नै। बोले, मेरे तो घर भी कोनी। कै मैं ले चालूंगी। आगी, आगी तो बाण नै जाके न्यू बोली, बाण मन्नै तो यो पति मिल्यो सै, अर मैं न्यू माला कोनी घालूं थी, मन्नै तो आज देई घाल। बोली, ठीक सै, जो तेरा कर्म में लिख्यो सै ना, वो सही सै। उसनै एक खेत दे दियो, खेत में झोपड़ी घाल दी, दोनों उत रहण सहण लाग गया। रहंदी रहंदी कई दिन हो गया, जिद एक जगह सत्संग हो तो बा बोली, मैं तो जांगी सत्संग सुणन नै, अर तू अपणे घर ही बैठ्यो रहिए। बोले, मैं भी चालूंगो। कै तू तो चाल पड़ेगो, ना तो तन्नै बड़न देंगा, तन्नै देख के ना, ना मन्नै बैठण देंगा। बोले, ना बैठण देंगा तो देखी जाएगी, मैं चालूंगो। पद्दी बैठा के नर उसनै चाल पड़ी, चाल पड़ी तो आगे सत्संग की सभा में बैठ गयो, अर बा भी बैठा दी। बा भी बैठ गई, वो भी बैठा दियो। तो ऋषि महात्मा सत्संग सुणावै, जोर को मींह बरसा दियो इंद्र भगवान नै। तो उस ऋषि का कोई असर नहीं मींह को, अक मींह बरसै सै, के बरसै सै, सारी जनता सुणै, बस सत्संग सुणै, लीन हो के सत्संग सुणन लग गया। इसो सत्संग लगायो भगवान नै, इसो सत्संग में रंग्यो, उसकी तो कंचन काया होगी, बहुत सुंदर लड़को हो गयो। सत्संग खत्म होयो, देखे तो बहुत बढ़िया काया होगी। बोली, यो तो बहुत चमत्कार होयो। चमत्कार हो गयो तो भाई अपनी झोपड़ी में आ गया, आ गया झोपड़ी में आया तो महल बन गयो झोपड़ी को तो। फिर बोली, ये तो अपणे नै तो भगवान नै बहुत बढ़िया काम कर्यो, ये बहुत शक्ति भक्ति दिखाई, तो बाण की शक्ति दिखाई है तो अपनी बाण धोरै गई, गई तो देखे ले जाके उसनै, बाण नै तो बेरो पाट रह्यो थो। बोली, बाण, मैं तो सत्संग में गई थी। बोली, ठीक सै, सत्संग को रंग इसकै भी चढ़ गयो अर तेरै भी चढ़ गयो। इब अपणा सुथरी ढाल आराम तै रहो। देख बा तो बन में जाके भक्ति कोनी करी, उसनै घर बसा के गृहस्थी में भक्ति में ध्यान हो गयो। तो मन तै भक्ति बणै सै, जो सच्ची आत्मा तै भक्ति करै सै, उसनै भक्ति को फल मिलै सै। तो या कहाणी भाई सुणा दी, किसी क लागी, कमेंट में लिखियो और मेरा लाइक सब्सक्राइबर करियो भाई। राम राम सबनै। राम। हो गए सरप्राइज।